अरे का हो तेजस्वी भैया, रउआ कहाँ बड़ा हो? पूरा कटिहार नरसंहार के मामला फैल गईल बा और रउआ अभी तक बोलली ना कुछ हो। पूरा गरीब जनता रउआ और आस लगैले बा कि कुछ तो बोली। ए तेजस्वी भैया, मेहरी के अचरा लुका गईला हो, यादव भाई के भूला गईला हो। पूरा समाज रउआ और देखत बा ए भैया, मेहरी के अचरा लुका गईला हो, यादव भाई के भूला गईला हो। लागत नइखे छोड़त मेहरिया, भइल नरसंहार, हाँ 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 हाँ, भइल नरसंहार कटिहार भैया। पप्पू यादव बनल पतवार भैया, भइल नरसंहार कटिहार भैया। संतोष रेणु बनल पतवार भैया। ए तेजस्वी भैया, ए तेज प्रताप भैया, कटिहार नरसंहार के संज्ञान में ली और रउआ कुछ करी ए भैया। गरीब जनता रउआ और आस लगैले बा कि अब कुछ करबा, अब कुछ करबा, कब कुछ करबा ए भैया। आइल बट यादव पे देख भारी संकट, कहब तेजस्वी आव जल्दी झटपट। अरे तेजस्वी भैया सुनी तनी, आइल बट यादव पे देख भारी संकट, कहब तेजस्वी आव जल्दी झटपट। रोबत देखा माई बहिनिया, भइल नरसंहार, हाँ हाँ हाँ, भइल नरसंहार कटिहार भैया। पप्पू यादव बनल पतवार भैया, भइल नरसंहार कटिहार भैया। संतोष रेणु बनल पतवार भैया। खाली चुनाव के समय यादव के याद करवा का हो भैया, कि अभियो याद करवा। अरे तनी ध्यान द, कटिहार नरसंहार हो गईल बा, रउआ संज्ञान में लिही न ए भैया। अरे दोषी के सजा दिलाई, जे दोषी हो ओकरा कड़ी सजा दिलाई भैया। तेज तेजस्वी के बदलल ईमान हो, अब के चुनावा में मिली नुकसान हो। तेज तेजस्वी के बदलल ईमान हो, अबरी चुनावा में मिली नुकसान हो। यादव नाम के डूबैलु नैया, भइल नरसंहार, हाँ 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 हाँ, भइल नरसंहार कटिहार भैया। पप्पू यादव बनल पतवार भैया, भइल नरसंहार